नमस्तुभ्यं संगवारी हो, आज मैं आए हों गंडई के शिव महापुराण कथा स्थल में। तो यहाँ आके मोला ये दीदी बहिनी मन मिलिस हे, तो एकर मन से मैं गोठ बात करथौं अउ जानथौं ये मन कब ले सुनत हे शिव महापुराण कथा अउ का का एकर मन के गोठ बात हे, तेला करहूँ संगवारी हो। तो श्री शिवाय नमस्तुभ्यं बहिनी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हो आप मन ह? बिरनपुर कला। और मैं चतनार से आई हूँ। अलग अलग जगह से हैं, लेकिन बहन हैं हम लोग। कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? मोला करीबन 2 साल हो गे सुनत, और मैं बहुत सारा उपाय भी करे हूँ जो ठीक होइस हवे। और मोला शिव के प्रति ना बहुत आस्था जग गे हे। मैं ओखर जो भी उपाय बताथे तेला करथौं, और मोला सही लगथे, और मोर लिए वो सही रहिथे, और होथे भी। अच्छा, आप मन करे हो कुछ उपाय? नहीं करे हों भैया। नहीं करे हो? नहीं। ठीक। तो संगवारी हो, ओमन ह जात हे, अउ गोठ बात करथों बहिनी मन से, एकर मन से करथों। का नाम है दीदी आपके? मोर नाम वसुंधरा साहू है, हमारा मड़वा के हरौं। अउ मतलब कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? मैं है ना 17 तारीख से आत हों यहाँ, और सुने के स्टार्ट 18 तारीख से करत हों। नहीं, एकर से पहले अउ कहाँ कहाँ गे हो आप मन ह? कहीं नहीं गे हों, बस मोबाइल में सुने हों। अच्छा। हाँ। तो कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? के साल ले? जब से स्टार्ट होए तब से। तो ये देखो संगवारी हो, ये सब। का नाम है दाई तो? हाँ? का नाम है? सुशीला मरकाम। कहाँ ले आए हस? नांदगांव। अच्छा। चिखली राजनांदगांव। त कतना टाइम ले आए रहे हस यहाँ? मैं यहाँ आ हों चालू होइस हे। हाँ, तो भीगे नहीं हस पानी में? सब झिल्ली ओढ़े रहे। झिल्ली ओढ़े रहे हस। तो बढ़िया लगथे शिव महापुराण सुनथस ना? का करूँ बेटी, आजे आ हों मैं, कहाँ आ सकूँ? ये दे, मोर बेटा के अउ दादा के फोटो ला धर के लाने रहे। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। आय? श्री शिवाय नमस्तुभ्यं। का? हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आए हस? आय? कहाँ ले आए हस? जंगलपुर ले बेटी। त अतेक पहिली में तो जंगल। घर में नहीं सुनतेस दाई? आय? अतना चिखला पानी में कहाँ आए हस यहाँ? भाई के बेटी देखे बर का कर। अतेक चिखला पानी में काबर आए हस? ये बेटी चल गे तब आए हों बेटी, कोनो नहीं मोर पोसइया, बेटी पोसत हे, बेटी पोसत हे, का कर? ले ठीक। अरे ये बेटी, बेटा नहीं, बहू नहीं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। कहाँ ले आए हस? नवघटा गांव से आए हन, सहसपुर लोहारा कबीरधाम से आए। अउ उपास रहे हस पशुपतिनाथ के? नहीं रहे हों ला। अउ उपाय करथस कुछु कहीं? हाँ, थोड़ा बहुत कर लेथों महादेव। मनोकामना पूरा होए? हाँ, होइसे। हाँ। अच्छा। हाँ, होइसे। के साल ले सुनत हस शिव महापुराण? अब 2 साल हो गए मोला। 2 साल? हाँ। अच्छा। हाँ। आप मन के बेटी हरे का? हाँ, ये मोर बेटी। अच्छा, का नाम है आपके? मोर दीप्ति सिन्हा नाम हरे, मैं नवघटा से आए हों। मैं आप मन के यूट्यूब में देखता हूँ वीडियो। हाँ, बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप मन के आशीर्वाद से। श्री शिवाय नमस्तुभ्यं भैया। श्री शिवाय नमस्तुभ्यं। का नाम है आपके? डॉक्टर आकाश सिन्हा, नवघटा। अच्छा, नवघटा से आए हो। कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? ये लगभग मोला 2-2.5 साल से मोबाइल से कथा, ओकर बाद टीवी से। नहीं, नहीं, नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। टीवी के माध्यम से सुनत हूँ। तो आप मन हा शिव महापुराण कथा सुने से आप मन के जीवन में कुछ बदलाव होए? मोर यहाँ पापा जी के बदलाव होइस हे, कान में यानी कि परेशानी रहिस हे, जो कि सुना नहीं पात रहिस हे, तो रुद्राक्ष के धारण करके और रुद्राक्ष के पानी से यूज करके कान में डाल के रोजाना यूज करिस हे, ओकर बाद फायदा होइस हे। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। अच्छा, आप ही हरो? तो आप मन के तबियत ठीक होइस शिव महापुराण सुने से? कान सुनाई देथे मोर। शिव पुराण के सुने के बाद कथा में रुद्राक्ष धारण करे और पानी में रोज डुबा के ओला मैं महादेव में चघाता हूँ। महादेव में चघाए के बाद वो पानी इस्तेमाल करता हूँ। इस्तेमाल करे के बाद ना कान ह मोर सुनाई देथे। तो अउ गोठ बात करथन, जात हे तेकर मन से। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आए हो? यहीं से, गंडई से। गंडई से आए हो? कब ले आए हो कथा सुने बर? हमन हा रोज आथन। घर ले रोज आथो जाथो? हाँ। कब ले सुनत हस शिव महापुराण? मैं हा 2020 से। अच्छा, तो आप मन के जीवन में कुछ बदलाव होय हे सुने से? होइस हे। अच्छा, होइस हे। काम नहीं चलत रहिस ना, त काम वाम मिल गे। हाँ, चल ठीक। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। कहाँ ले आए हस? पिपरिया। अच्छा। कब ले सुनत हस शिव महापुराण? आजे आन पहली बार। आजे पहली, अउ एकर से पहले अउ कहाँ सुने हो? नहीं सुने। सुने से नहीं हो, टीवी में सुनत रहे हो। आप मन के का नाम हे दीदी? सीमा मानिकपुरी। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। नमस्ते, श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हो? हमन डोंगरगढ़ से आए हन। अतेक दूरिहा ले आए हो शिव महापुराण सुने बर? कब ले सुनत हो शिव महापुराण? बहुत दिन से, कोरोना के बाद से। तो आप मन के जीवन में कुछ बदलाव होय? हाँ। मैं आप मन के चैनल ला देखथों बहुत इंस्टाग्राम में। श्री शिवाय नमस्तुभ्यं भैया। श्री शिवाय नमस्तुते। हर हर महादेव। कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? 2 साल हो गए। 2 साल। सुनत हन। एक लोटा जल, सब समस्याओं का हल। एक लोटा जल, सारी समस्याओं का हल, कहत हे दीदी हा। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं। सारी समस्या का हल एक लोटा जल, हे महादेव, सबका भला करे। आप कब ले सुनत हो दाई शिव महापुराण? अरे, कितना ही साल हो गया, बहुत साल, कितना साल हो गया। तो बदलाव होय हे आपके जीवन में? सब ठीक है, सब बढ़िया है, सब बढ़िया है बेटा। वो बुलाया जब तो आए हैं आज इतने पानी में। कलयुग नहीं, शिव युग आया है। कलयुग नहीं है, शिव युग आया, शिव जी की कृपा है। हाँ, शिव जी की कृपा है, कहत संगवारी हो। अउ गोठ बात करथों दीदी मन से। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ के हरो आप मन ह? हमन सहसपुर लोहारा से हैं। अच्छा, कब ले आए हो शिव महापुराण कथा सुने बर? हमन तो आजे आए हन। अच्छा, कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? हमन जब से 2020 से सुनत हन शिव पुराण। पशुपतिनाथ व्रत रखे हो? अभी तो नहीं रखे, फिर सोचत हन रखबो करके। तो बदलाव आए हे आप मन के जीवन में कुछ? हाँ, बहुत बदलाव आए हे। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। बेटा। कहाँ ले आए हस? लोहारा से। अतेक पानी बादर में काबर आए हस दाई, घर में नहीं सुनतेस? नहीं, ये भोलेनाथ के पंडाल में अच्छा लगथे ना। अच्छा, हाँ। हाँ, मैं बहुत देर से टीवी में देख रहे हूँ। अच्छा, के साल ले देखत हस? कुछ कम नहीं तो 9-10 साल हो गए महाराज के। के झन बेटा बेटी हे? बेटी मोर चार हे। हाँ। के बजे के आए रहे हस दाई? मैं 1 बजे के आए रहे, 10 बजे के। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। शिवाय नमस्तुभ्यं दीदी। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आए हो? हमन पिपरिया से। का नाम है आपके? खिलेश्वरी। कब ले सुनत हो शिव महापुराण कथा? बहुत दिन हो गए। के बजे ले आए हो? हमन 10 बजे के आ गे हन। पानी में भीगे नहीं हो? नहीं भीगे हन हमन ह। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हो? हमन यहीं के हरन, गंडई के। अच्छा, तो आप मन के जीवन में कुछ बदलाव होय हे शिव महापुराण? तो मैं पहली बार अभी आए हूँ, पहली पंडाल है। कुछ उपाय करे हो? अभी नहीं करे हो कुछ उपाय। एको ठो उपाय नहीं करे हो? आप मन करे हो कुछ उपाय? हाँ, मैं भिलाई से आई हूँ। अच्छा। और ये मेरी बहू है और मेरी समधिन है। मैं ना अभी 2-3 साल से शिव महापुराण की कथा सुन रही हूँ और रोज मंदिर में एक लोटा जल चढ़ाती हूँ और मेरे जीवन में बहुत बदलाव आया है। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। शिवाय नमस्तुभ्यं। जय जोहार संगवारी हो, मोरो चैनल हे मोनी देवांगन के नाम से, त मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करबो। हमन देवांगन, हमन तुमन के वीडियो देखथन पूरा। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन कुछ उपाय करे हो? नहीं, मैं फर्स्ट टाइम देखत हूँ मैं भी यार। अच्छा, फर्स्ट टाइम देखे हो। धन्यवाद संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, सब झन मन बाहर निकलत हे। वैसे बहुत खाली हो चुके हे, काबर कि पानी बरसात में ना संगवारी हो, बहुत झन मन ह बीच बीच में चल दे रहिस हे। तो अउ गोठ बात करथों संगवारी। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। कहाँ ले आए हो? गोरखपुर ले। के बजे के आए हो? 10-11। के बजे के आए हो दाई? 10 बजे। जगह मिलिस हे? हाँ। अउ शिव महापुराण कथा कब ले सुनत हो? हाँ? कब ले सुनत हो शिव महापुराण? आज आए ना, आज आए। एकर से पहले अउ कब, कहाँ कहाँ गे रहे हो? हमन नहीं गए वहाँ, 1 महीना, 2 महीना के बाद गे रहे। अच्छा। कोड़िया। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आए हो दीदी? बागुर से। अतना नानचुन लइका धर के पारी बरसात में कैसे आए दीदी? कैसे करबे दीदी, सामने में गांव पास में होवत हे, तो दूर दूर में गए तो पास में होवत तो आना चाहिए। कब ले सुनत हो शिव महापुराण? 18 जून से। तो कुछ उपाय करे हो आप मन ह? हाँ। का उपाय करे हो? अउ सीहोर गे रहे हो आप मन ह? सीहोर? सीहोर नहीं गए। कहूँ नहीं गए हो? अउ आप मन करे हो उपाय? उपाय तो नहीं करे हन भैया, पशुपति उपास रहिथन। मतलब मन्नत पूरा होय आप मन के? हाँ। होय आप मन के? श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हो दीदी? भिलाई ले। भिलाई। के बजे के आए रहे हो? हमन रोज 12 बजे आथन हमन। उपाय करे हो कुछु? बताओ उपाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। उपाय करे हो कहा? नहीं। पशुपतिनाथ करेन ना। त होय आप मन के जीवन में बदलाव? हाँ, हाँ, बदलाव होय हे। अउ सीहोर गए हो? हाँ, सीहोर भी दो बार गए हैं। अच्छा, सीहोर जाए से कुछ बदलाव होइस हे? हाँ, हाँ, बहुत कुछ बदलाव होय हे अउ रुद्राक्ष भी मिले। अउ तुम्हार चैनल अभी हमन देखथन, अब हमन भी देवांगन। आप मन पूरा परिवार के हरो? हाँ, हाँ, पूरा परिवार के हरो। एके परिवार के हरो? हाँ, हाँ, एके परिवार के। अउ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। एक लोटा जल।